असलामकुम कीअं आहियो तव्हां सभु उमेद तव्हां ठीक हूंदा अच्छा अॼु असां हिकिड़ो सिंधी जो जेको अहम टॉपिक आहे उहो आहे सिंधी सहाफ़त जो अदब में जाइज़ो इन में असां अख़बारूं रिसाला ॾिसंदासीं ॾिसंदासीं त कहिड़ी अख़बार कंहिं जारी कई छो त मुख़्तलिफ़ इम्तिहाननि में जीअं एस एस टी जो इम्तिहान थिया एस पी एस सी कंडक्ट कया या वरी सिन्धी लेक्चर जो इम्तिहान थींदो उन्हनि में इहे सुवाल अक्सर ईंदा आहिनि त फिलाणी अख़बार कंहिं जारी कई फिलाणो रिसालो कंहिं जारी कयो कॾहिं जारी थियो त इन शयुनि खे ॾिसणु असांजे लाइ इंतिहाई ज़रूरी आहे ऐं मां कोशिशि कई आहे त हिन में कुझु जेको घणो मवादु आहे उहो एमए सिंधी जे किताबनि मां खणिजे ऐं कोशिशि कई आहे त उन में मैंशन थियल अख़बारूं ऐं रिसाला आहिनि में जेको आहे शामिलु उन खां अलावा कुझु ॿाहिरें सोर्स में बि आहिनि जेके इन किताब में मैंशन न आहिनि थियल अख़बारूं ॿाहिरां किथे असांखे हथु अची वई किथां को गूगल तां त उहे अख़बारूं बि मां हिन में पंहिंजे लेक्चर में जेके आहिनि सो शामिल कयो आहे इनता ई अहम आहे तव्हांखे गुज़ारिश कंदुसि त अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त कर्डली सब्सक्राइब करे छॾियो अच्छा असां शुरू था कयूं अच्छा सिं हिन में सहाफ़त में सिंधी सहाफ़त में ही ॿ किताब जेके आहिनि ॾाढा मशहूरु आहिनि नोट करे छॾिजो सिंधी सहाफ़त किताबु आहे जंहिंजो लेखक आहे करीम बख़्श खालिद ठीकु आहे करीम बख़्श ख़ालिद ऐं ॿियो किताबु आहे सिंधी साफ़त जी मुख़्तसिर तारीख़ इन जो लेखकु आहे शेख अब्दुल अज़ीज़ हीअ किताब जेके आहिनि सिंधी सहाफ़त में मशहूरु आहिनि इहे अहम आहिनि इन जे किताब हिते मैंशन उनखां पोइ अचूं था सिंधी अख़बारूं पहिरियां असां अख़बारुनि खे ॾिसंदासीं उनखां पोइ रिसालनि खे ठीकु आहे हिते जेका पहिरीं अख़बार मां लिखी आहे उहा आहे अख़बार जोति हीअ अख़बार जोति जेका आहे अरड़हं सौ ॿियानवे ईस्वी में एटीन नाइनटी टू में जेका आहे सो जारी थी साधू हीरानंद जारी कई ठीकु आहे उनखां पोइ ॿिए नंबर ते आहे अख़बार तालीम जेका उणिवीह सौ ॿ में नाइनटीन ज़ीरो टू में जेका जारी थी इहा सरकारी खाते पारां जारी थी जेका कंहिं जारी इहा दीवान چند शौकीराम जारी कई ठीक आहे इहे नोट कयो नाला उन खां पोइ टे नंबर ते जेका अख़बार आहे उहा आहे अख़बार मुसलमान مسلمان आहे अख़बार मुसलमान जेका हैदराबाद सिंध वारी हैदराबाद मां जारी थी मोहम्मद हाशि मुखलिस ट्रिखराई हाणे ट्रिखड़ जो तॾहिं ट्रिखड़ाई इन इहा जारी करवाइ ठीकु आहे उनखां पोइ नंबर ते आहे अख़बार हैयतु अलमीन हीअ आम अख़बार आहे अख़बार हैयतु अलमीन इहा उणिवीह सौ अरिड़हं में जारी थी नाइनटीन एटीन में ठीकु आहे जेका शेख अब्दुल मजिद सिंधी जारी कई उनखां पोइ पंजे नंबर ते इंतिहाई अहम अख़बार आहे अलवहद अख़बार इन जो सुवालु जेको आहे एस एस टी जे पेपर में बि अची चुको हो त अलवहद अख़बार कंहिं जारी कई ठीकु आहे हाणे जेका अलवहिद अख़बार आहे इहा उणिवीह सौ वीह मार्च जे महीने में ठीकु आहे मार्च जे महीने में उणिवीह सौ वीह में ज़ारी कराई सर हाजी अब्दुल्ला हारून जारी कई ठीकु आहे पर इन अख़बार के इन खे बाक़ाइदा रोज़ानी तौर ते उणिवीह सौ टेवीह में मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई जेको सो हिन शाया कराइणु शुरू कयो शुरू अख़बार हिन जी थियलु आहे ऐं घणो जेको बाक़ाइदगी कराई उहा मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई कराई आयो उते ऑप्शन जेको आहे सर हाजी अब्दुल्ला हरून जो न ॾिनो ई न हुयो माना ठीकु आहे न चारई ऑप्शन ॿिया ॿियूं शख़्सियतूं ॼाणायल हुयूं जंहिंमें मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई बि लिखियलु हो त अहिड़ी सूरत हाल में असांखे मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई खे टिक करिणो पवंदो अगरि ऑप्शन में ॿई ॾियनि था सर हाजी अब्दुल्ला हरून बि ॾियनि था ऐं मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई बि ॾियनि था त पोइ असांजे लाइ ॾाढी ॾुखयाई थी वेंदी त कहिड़ी खे असां टिक कयूं छो त एस पी एस सी वारनि जे ऐं हुनजे माना रिकार्ड में इहा अलवहद अख़बार मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई जारी कई इहो माना हुनजे रिकार्ड में शामिल आहे उनखां पोइ हिन जे लाइ कुझु अहम मालूमात आहे इन अख़बार जी उणिवीह सौ छटीह में नाइनटीन थर्टी सिक्स में अलवहीद अख़बार हे आजाद नोट कयो कहिड़े साल में आज़ादी नंबर जो परचो जेको आहे शाया कयो हुयो उणिवीह सौ छटीह में ॿियो तारीख़ ساز कारनामो लेखियो वञे थो ए, इन अख़बार जो हीउ ॾाढो अहम अहम आहे ठीकु आहे न अलवहद अख़बार जो कारनामो ठीकु आहे उनखां पोइ उणिवीह सौ सतवंजाह में वन यूनिट जे करे अल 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 अलवहीद अख़बार खे बंदि करायो वियो बंदि थी वई ऐं उणिवीह सौ सतरि में वरी ॿीहर हैदराबाद मां शाया थियण इहा शुरू थी हुई ठीकु आहे अलवहीद माना सिंध आहे ऐं सिंध माना अलवहीद आहे इहो मौलाना शौकत अली इन अख़बार जे लाइ पंहिंजा कमेंट्स ॾिना हुया ठीकु आहे उनखां पोइ छहे नंबर ते अख़बार आहे अख़बार सितारा आहे सिंध इहा अख़बार जेका आहे पीर अली मोहम्मद राशदी जारी कई ठीकु आहे सते नंबर ते अख़बार आहे इबरत इबरत अख़बार जेका हफ़्तेवारु अख़बार हुई मोहम्मद उस्मान डीपलाई जारी कई ठीकु आहे इबरत अख़बार जेका हफ़्तेवारु हुई ठीकु आहे उनखां पोइ मोहम्मद उसमान डीपलाई खां काज़ी मोहम्मद अकबर ऐं काज़ी आबद इब्रत अख़बार खे ख़रीद करे रोज़ानी इब्रत जे रूप में शाया कयो ठीकु आहे हिते कयो हुजे ठीकु आहे हाणे नोट कयो त जॾहिं हफ़्तेवारु इब्रत हुई त इहा मोहम्मद उस्मान पलाई जेका आहे सो जारी कई उनखां परचेज जार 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 गार जार अख़बार परचेज़ कई वई ख़रीद कई वई काज़ी बरादरान कई जंहिंजा नाला इहे लिखियल आहिनि ऐं अख़बार खे हफ़्ते जे बजाए रोज़ाने तौर ते शाया کرن शुरू कयो त اج जे लाइ ही जेके सत अख़बारूं आहिनि इहे काफ़ी आहिनि असां वधीक अख़बारुनि खे ॿिए हिसे में ॾिसंदासीं वीडियो ॾिसण जे लाइ वॾी महिरबानी थैंक यू सो मच अलाह हाफ़िज़